जी नाज़रीन, पूरे सिंध में फंक्शनल पाकिस्तान जे तरफ़ां जेको सरगर्मियूं आहिनि, पूरी सिंध उन खां अलावा वफ़ाक़ में पिणु जेके उन जूं सरगर्मियूं तेज़ थी वियूं आहिनि। उन हवाले सां असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं ज़िला शहीद बेनज़ीराबाद में। फंक्शनल लीग अॻुवाण ज़िले सदर ऐं सूबाई नाइब सदर सैयद ज़ाहिद हुसैन शाह सां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं त ज़िले अंदरि हुननि जूं कहिड़ियूं सरगर्मियूं आहिनि। फंक्शनल लीग हिन वक़्तु जेके सरगर्मियूं करे पई तेज़, त हुननि जो हिते ज़िले अंदरि केतिरियूं सरगर्मियूं आहिनि ऐं उन खां अलावा हिननि जी जेके एक्टिविटी आहे उन हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। साईं, सभ खां पहिरीं त जेके सरगर्मियूं आहिनि फंक्शनल लीग जूं अचानक जेके आहिनि से तेज़ी सां जारी आहिनि, मीटिंगूं इजलास मुख़्तलिफ़, छा पिया सम्झो ज़िले जे अंदरि तव्हांजी एक्टिविटी ऐं तव्हांखे कहिड़ा अहकामात ॾिना विया आहिनि? जीअं त हिन वक़्तु तव्हांखे ख़बर आहे त गुज़िश्ता जेका सिंध हुकूमत हले पई उनखे 18 साल खां 20 साल थी चुका आहिनि ऐं उन्हनि जी कारकर्दगी तव्हांजे साम्हूं आहे, आवाम जे साम्हूं आहे। हुननि सिंध खे खंडर ऐं बयाबान ठाहे छॾियो आहे। उन लिहाज़ खां वक़्त जी ज़रूरत इहा आहे त चेंज अचे ऐं उहा चेंज काफ़ी अरसे खां एक्सपेक्टेड हुई, पर पोइ चवंदा आहिनि त वस में जेका शइ हूंदी आहे उहा कबी आहे। हाणे वसो वाघ धणियुनि जो, त वाघ धणियुनि खे इहा शइ न पई महसूसु थी। हिन वक़्तु शायदि उन्हनि बि इहा शइ महसूसु कई आहे त हिन वक़्तु इहा ॻाल्हि वधी वई आहे जो सिंध खे वधीक तबाही जे खां कढणु चाहिजे थो। इन हिसाब सां पोइ सेकेंड तव्हांखे ख़बर आहे अल्टरनेट फंक्शन लीग ई आहे जेका हिन हुकूमत या कंहिं बि सियासी पार्टी जे मुक़ाबले में बाक़ाइदा हिकिड़ो पंहिंजो मंशूर बि रखे थी ऐं ताक़त बि रखे थी। तव्हांखे ख़बर आहे त पीर साहिब जी जमायत आहे, पीर साहिब जी जमायत सां गॾु मोहबती हिमायतुनि जो बि अक्सरियत आहे। माण्हू अक्सर चवंदा आहिनि त सिर्फ़ु जमायत आहे, पर ईअं न आहे। अल्हम्दुलिल्लाह हिन वक़्तु साईं वारा बाक़ाइदा इन में जोश में आहिनि ऐं इंशाअल्लाह सिंध हुकूमत वठी रहंदासूं। उन करे असां एक्टिविटियूं कयूं पिया, मुख़्तलिफ़ माण्हुनि सां मुलाक़ातूं थियनि पियूं, कुझु अंदरूनी कुझु बैरूनी, त इंशाअल्लाह अनक़रीब का ख़ुशख़बरी तव्हांखे ज़रूरु असां ॾींदासूं। अच्छा सर, ही जेको साईं राशिद साईं जेको आहे सो हुन बयानु ॾिनो आहे त पीपल्स पार्टी जा 50% जेके अॻुवान आहिनि उहिदनि ते वेठा आहिनि, MPAs हुजनि, MNA हुजनि, हू राब्ते में आहिनि। छा था सम्झो ही ज़िले शहीद बेनज़ीराबाद पाकिस्तान पीपल्स पार्टी जो मर्कज़ सॼो वञे पियो हिन वक़्तु ऐं सदर पाकिस्तान जो अबाणो शहर ई आहे, त तव्हां ज़िले जा जेके हिते अॻुवान आहियो फंक्शनल लीग जा, त अहिड़ा के अॻुवान के सियासी ॿियनि सियासियुनि जा अॻुवान तव्हां सां राब्ते में आहिनि हिन पार्टी में अचण जे लाइ? जी अल्हम्दुलिल्लाह, तव्हां इहा ॻाल्हि कई थी सदर साहिब जो अबाणो ज़िलो आहे या शहर आहे या जेको इलाइक़ो आहे, पर अर्ज़ु इहा अबाणो बिल्कुलु हुनजो आहे, पर हुन अबाणे खे बि निधण को करे छॾियो आहे। ऐं ईअं कोन्हे नवाबशाह असुल नवाबशाह ज़िलो, नवाबशाह जो शहर, नवाबशाह जो तालको, नवाबशाह जो हर इलाइक़ो नवाबशाह जे नाले सां मशहूरु आहे। ऐं उहो साईं नवाबशाह पंहिंजी ज़मीन ॾेई शहर आबाद कयो। तव्हांखे बि ख़बर आहे 1912 लाइ 1914 में जेको ज़िलो अंग्रेज़नि अनाउंस कयो हो ऐं हाणे उनखे बेनज़ीराबाद कयो वियो आहे। हाणे बेनज़ीराबाद करण सां को आवाम खे रिलीफ न मिलियो आहे, न ई वरी को अहिड़ो जेको आहे सो कानूनी या का पॉलिसियूं ठहियूं आहिनि जेके नवाबशाह जो नालो बेनज़ीराबाद थियण खां पोइ आवाम खे उनजो को फ़ाइदो पहुतो हुजे। मक़सदु चवण जो इहो आहे त हुननि सिर्फ़ु सियासी सोच रखी आहे ऐं सियासी सोच में हुननि इहो न सोचियो आहे त असांखे आवाम लाभ त सोचणो आहे। त इन लिहाज़ खां मूं सवेर अर्ज़ु कयो त पीर साहिब पागारे जी हमेशह इहा सियासत रही आहे त उन हक़ ऐं सच जी ॻाल्हि कई आहे। पीर पागारे ख़ानदान हुजे, साईं यूनिस साईं हुजे, उन्हनि हमेशह इज़त वारी सियासत कई आहे ऐं पंहिंजे गिरेबान खे बचाइण वारी सियासत कई आहे। त इन लिहाज़ खां हिन वक़्तु जी इहा ज़रूरत आहे ऐं जंहिं लिहाज़ खां एक्टिविटीज़ पार्टी जी तरफ़ां शुरू थियूं आहिनि। साईं राशिद साईं तव्हांखे ख़बर आहे इस्लामाबाद बि विया, लाहौर पंजाब जा दौरा कया अथनि, मुख़्तलिफ़ माण्हुनि सां मिलिया आहिनि ऐं उन्हनि जो सुठो रिस्पॉन्स मिलियो आहे। छो त हर जॻह ते हिकिड़ो एतिरो वैक्यूम अची वियो आहे, हिकिड़ी ख़ाली जॻह अची वई आहे जंहिंखे भरण जे लाइ सुठनि माण्हुनि जी ज़रूरत आहे। इंशाअल्लाह उन असां उमेद रखूं था त साईं वारा इन में ज़रूरु कामयाबु थींदा, असां सभु कामयाबु थींदासूं। तव्हां कयो जेके माण्हुनि जा राब्ता असां हाणे राब्ता बिल्कुलु आहिनि। हाणे उहे फ़िलहालु त असांजे ज़ाती दोस्तनि जा राब्ता असां सां आहिनि जेके असांजा हम ख़्याल रहिया आहिनि ऐं असांखे उन्हनि हिकिड़े क़िस्म सां पंहिंजाइप फील कराई आहे। उन्हनि असांखे बिल्कुलु उन्हनि सां कचेरियूं थियूं आहिनि ऐं आस्ते ॾाढे इहो सर्किल वधे पियो जंहिंमें मुख़्तलिफ़ जेके हुकूमती पार्टी जा जेके ऑन सीट आहिनि के जेको आहे MNA MPA वग़ैरह,
उन्हनि सां असांजूं को फॉर्मली ॻाल्हियूं न थियूं आहिनि, पर जेको इंटेंशनली उन्हनि जो इरादतनि मां सोच ॾिसां पियो त हू बि वधाइनि पिया त हिन तरफ़ अचूं ऐं असां पंहिंजी इज़त बि बचायूं ऐं सिंध लाइ ऐं पंहिंजे नवाबशाह ज़िले जे लाइ को बहितरी जो कमु आणियूं। अच्छा सर, इन्हनि जो खुली करे अचणु, सरियाम अचणु छाजे करे न आहे? जीअं साईं राशिद साईं चयो त अंदरूनी तौर ते 50% पीपल्स पार्टी जा असां सां राब्ते में आहिनि। तव्हां बि इहा ई ॻाल्हि कयो पिया त अंदरूनी तौर ते कुझु तव्हांजा सुठा दोस्त आहिनि जेके तव्हां सां राब्ते में आहिनि। इहा छा वजह आहे की आख़िर कहिड़ो ख़ौफ़ आहे? ॾिसो, ख़ौफ़ त आहे न साईं पंहिंजी जॻह ते। जीअं हिकिड़े ग़रीब माण्हू लाइ ख़ौफ़ आहे त हुनखे वॾेरे जे हवाले कयो वियो आहे, वॾेरे जी मर्ज़ी ते उहो वोट ॾिए थो। जे नथो ॾिए त हुनखे केतिरी तकलीफ़ सहणी थी पए, लॾो खणणो थो पए या हुनखे जेल वञिणो थो पए या हुनजे मथां ज़ुल्म थो कयो वञे। हर क़िस्म जो ज़ुल्म आहे जंहिंजी बयानु करणु ज़रूरी नथो सम्झा, पर तव्हां सम्झो था ऐं आवाम सम्झे थी। त इन लिहाज़ खां शरीफ़ माण्हू जी वरी हिकिड़ी हैसियत हूंदी आहे त हू चवंदो आहे त मां इज़त ते कंप्रोमाइज़ न कयां, मुंहिंजी इज़त सेफ हुजे। त हीअ हर तरह सां पंहिंजा हरबा इस्तेमालु कनि था। हिकिड़ी फ़िरौनियत वारी हुकूमत आहे जंहिंमें पंहिंजी मञराइणी आहे, ॿिए जी नाहे मञणी। इन लिहाज़ खां पोइ माण्हू थोरो इज़त वारा ॾुजनि था। ॿियो इहो आहे त मज़ो बि आहे, कुझु हुननि खे चस्को बि मिले पियो, चस्को बि छॾणु कोन था चाहिनि। त इहे ॻाल्हियूं आहिनि, पर उमेदु इहा आहे त जॾहिं सफ़ा पाणी मथे खां मथे थी वेंदो न, पोइ हर को ॿुॾंदो त पोइ माण्हू पाण खे बचाइण जी कोशिशि कंदो आहे। हींअर उहो वक़्तु अची चुको आहे। अच्छा सर, जेको सरगर्मियूं आहिनि ज़िले सतह तालके सतह ते तव्हां बॉडीज़ अनाउंस कयूं आहिनि या करणु वञो पिया, उन खां अलावा जेके हिन पार्टी में अचणु चाहिनि था उन जे लाइ अव्हांजो छा मैसेज हूंदो पंहिंजी पार्टी में अचण जे लाइ? जी बिल्कुलु। मां गुज़िश्ता 16 सालनि खां रहियो आहियां सदर, पर विच में 4-5 साल मूंखे जेको आहे सो वरी मथे प्रमोट कयो वियो, सूबे ते नाइब सदर रखियो, जेको मां वरी मूंखे ॿिए टेन्योर में बि नाइब सदर सूबे ते रखियो वियो। अल्हम्दुलिल्लाह साईं वारनि जी महिरबानी आहे जो मूंखे हिन लाइक़ु सम्झो अथनि। बाक़ी ज़िले जे हिसाब सां मूं 16 साल ज़िलो हलायो। मूं सॼा तालका, सॼी पंहिंजे ज़िले जी बॉडी, पंहिंजूं विंगूं, हर शइ ठाही हुई, यूसियूं सभु शइ ठहियलु। अल्हम्दुलिल्लाह उन मां 70-80% उहा अञा बि मौजूदु आहिनि। ठीकु आहे, मुंहिंजी जॻह ते को ॿियो अची वियो, पोइ उन शायदि उहो डिलीवर न करे सघियो, पर अॼु बि वरी मूं ते इहा ज़िमेदारी आई आहे। असां उनखे रीऑर्गनाइज़ कयूं पिया सॼे ज़िले खे, सभिनी उन तालकनि खे। अल्हम्दुलिल्लाह असांखे सुठो रिस्पॉन्स बि मिले पियो ऐं उमेदु इहा आहे त जल्दी असां जेको आहे सो बाक़ाइदा पंहिंजो हिकिड़ी ताक़त थी नवाबशाह ज़िले में उभरंदासूं, फंक्शनिंग जी हिकिड़ी ताक़त ज़ाहिर कंदासूं इंशाअल्लाह, अलाह जे हुकुम सां, अलाह जी मदद सां। जी नाज़रीन, अवां ज़िले सदर ऐं सूबाई नाइब सदर सैयद ज़ाहिद हुसैन शाह जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, जंहिंजो चवणु आहे त जेके सरगर्मियूं आहिनि सिंध खां वठी करे वफ़ाक़ ताईं जेके फंक्शनल लीगियूं सरगर्मियूं हींअर शुरू थी चुकियूं आहिनि, उन हवाले सां साईं जन जो जेको ज़िले अंदरि एक्टिविटीज़ आहे उन बाबति हुननि ॿुधायो आहे। ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त हुननि हितां जा जेके पीपल्स पार्टी ऐं मुख़्तलिफ़ जेके ॿियूं सियासी पार्टियूं आहिनि उन्हनि जा जेके अॻुवान हुननि जो चवणु आहे त उहे असां सां राब्ते में आहिनि। जल्दी जेको आहे सो हिननि जी पिणु ख़ुशख़बरी ॾींदासीं। कैमरामैन टीम सां गॾु गुलरहमान जलबाणी, नवाबशाह।